मोतिहारी कुशीनगर के ही हिला दिले बा। जिला मोतिहारी कुशीनगर के ही हिला दिले बा, हिला दिले बा। तोरा लीला के बिंदिया जान इंडिया हिला दिले बा। तोरा लीला के बिंदिया जान इंडिया हिला दिले बा। सगरी लइकन के आपस में इ त पगला दिले बा, पगला दिले बा। तोरा लीला के बिंदिया जान इंडिया हिला दिले बा। तोरा लीला के बिंदिया जान इंडिया हिला दिले बा। जहिया से आइल बिया मन नाही लागे, एकरा के देखी के हो सब लोगवा भागे। जहिया से आइल बिया मन नाही लागे, एकरा के देखी के हो सब लोगवा भागे। फोटो ही सुगोल के नहीं तो भरमा दिले बा। फोटो ही सुगोल के नहीं तो भरमा दिले बा, भरमा दिले बा। तोरा लीला के बिंदिया जान इंडिया हिला दिले बा। तोरा लीला के बिंदिया जान इंडिया हिला दिले बा। अमन कुशवाहा कहे बिया खूबे ताजा, सुबोध के नहीं मिल पाई एकरो रे माजा। अमन कुशवाहा कहे बिया खूबे ताजा, सुबोध के नहीं मिल पाई एकरो रे माजा। कमलेश कहेल कि कहवा से के लिया दिल बा। कमलेश कहेल कि कहवा से के लिया दिल बा, लिया दिल बा। तोरा लीला के बिंदिया जान इंडिया हिला दिल बा। तोरा लीला के बिंदिया जान इंडिया हिला दिल बा। ARS रिकॉर्डिंग स्टूडियो, कुशीनगर।